Subscribe to our channel Sin TV HD Drama and press the bell icon for the latest updates. मोहब्बत मीरा से सांझी रैसा अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। रैसा बचल खाना चओ मूंसां मिली वञे। ठीकु आहे, मां हुन सां मिली वेंदुसि, पर हाणे तूं वेह त तोखे मानी खारायां पोइ वञ। रैसा महिरबानी, मां बसि हलां। रेसा ॾियो ख़बर बचल खाने ॾियो तव्हां ॾे न्यापो कयो आहे। ख़बर नथी पवे त हुनजो आख़िर कमु कहिड़ो आहे। रेस किथे तव्हांखे मारण जो इरादो त न कयो अथई? जेकॾहिं मूंखे मारणो हुजे न उन ॾींहुं मूंखे मारे छॾंदा, जंहिं ॾींहुं हुननि मूं ते हमिलो कयो। पर बचल खान एॾो सादो माण्हू आहे जो कंहिंजे बि खून में पंहिंजा हथ ख़राब करणु नथो चाहे। छो न हू बचल खान जे पुट जो कातिल ई हुजे। पोइ पक सम्झो तव्हां ॾे ठाह जो हथु वधाईंदो। रेस बचल खान खे जेकॾहिं ठाह करणो हुजे हा त पंहिंजे हारी जे हथां न्यापो न मोकिले हा। बचल खान उहो बीठल पाणी आहे जंहिंजो अंदाज़ो नथो लॻाए सघिजे। उहा त उते वञण खां पोइ ई ख़बर पवंदी त हुन छो ऐं छा लाइ मूंखे घुरायो आहे। बसि तव्हां रुगो सुभाणे ताईं इंतज़ारु कयो, हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी। बाबा साईं, मां ई पिराणो तव्हां वटि ज़रूरी कम सां आहियां। ॻाल्हि कयो बाबा, छा मसइलो आहे? मूं ऐं पिराणे सोचियो आहे त इहे हाणे फॾा फसाद छॾे को इज़त वारो रोज़गार कयूं। दातू खान, इहा त तमामु सुठी ॻाल्हि आहे। हूअं बि बुरे कम जो नतीजो हमेशह बुरो हूंदो आहे। हा बाबा ज़रूर, पर आख़िर को कारोबार सोचो त हूंदव न। छा कंदव तव्हां ॿई? बाबा बचल खान, असां ॿिन्ही इहो सोचियो आहे त ज़मीन जो टुकड़ो ॾियो त ॿई गॾिजी आबाद कयूं। हार पोइ ऐं तव्हां कंदव ज़मीन खाईंदव ॿई ॼणा? हालत ॾिसो था भला। छो बाबा, असां हार पोइ नथा करे सघूं छा? हा हा बाबा, बिल्कुलु करे सघो था, छो नथा करे सघो। पर बाबा इहे लठियूं बठियूं फिटी करे कोडरूं ॾाटरा हथनि में खणी अगरि मैदान में लहंदव त कहिड़ो कमु ॾुखियो आहे। पोइ इहा भलाई कयो न असांजे मथां। बाबा साईं, असांजा सभु नंबर हारनि खे ॾिनल आहिनि, बाक़ी पंहिंजो हिकिड़ो नंबर आहे जेको मां पाण कंदुमि। बाबा सावल, तव्हां हीअं कयो, जेको नंबर तव्हां पाण कायो था उहे ॿ टे बार हिननि खे ॾेई छॾियो, ॾिसूं त सही कनि छा था। हा, बाक़ी हिकिड़ी ॻाल्हि ॿई ॼणा कन खोले ॿुधी छॾियो, जे फसुल काहे ऐं अध मुंहुं भॼी वियो त दाणो बि न मिलंदो आहे। बाबा बचल खान, इहा ॻाल्हि अव्हां जी असांखे क़बूल आहे, असां न भॼंदासीं। पोइ सांवल कॾहिं तो ज़मीन ॾेखारी? बिस्मिल्लाह, सुबुह जो अचिजो, मां तव्हांखे वठी हलंदुसि। मितेरी ॿुध, मुंहिंजी सलाह इहा आहे त जेका पाण इहा लिखत वरिती आहे न, इहा रोलू ऐं ढोलूअ खे मोटाए था ॾियूं। मूंखे ॾाढो भो थो थिए। ॿुध, जे ॻोठ वारनि खे ख़बर पइजी वई ऐं रईस बचल खान खे न, त ॾाढी रुसवाई थींदी। सॼे ॻोठ में असां मुंहुं ॾेखारण जहिड़ा न रहंदासीं। तुंहिंजो अकुल बि गाह चढ़ण वियो आहे छा? जेकॾहिं तूं इहा ॻाल्हि खोली न, पोइ बचल खान बि ओताक ते तोखे उबतो टंगे कुटींदो। इन करे चवां थी त हर हाल में पंहिंजे कूड़ खे सच साबित करणो आहे ऐं इन ढोलू ऐं रोलूअ खे धोखेबाज़, न त असां ॿई हिन ॻोठ मां तड़जी वेंदासीं। इन करे हाणे तूं सोच त सुभाणे हिन ढोलू ऐं रोलूअ खे ॻाल्हियुनि में कीअं कूड़ो करणो आहे। मितेरी, मूंखे अलाए छो भो थो थिए। मुंहिंजी दिलि धक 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 थी करे, ऐं मुंहिंजी दिलि जी इहा धक धक तोखे ॿुधण में कोन थी अचे छा? हाणे हिकिड़ो कमु था कयूं, हा, तूं रहो पाए घर में वेह ऐं सुभाणे फ़ैसिले ते मां थी वञा। हा, इहा सलाह भली नी अथई। बसि इहो तूं पंहिंजो रओ मूंखे ॾे, मां इहो रओ वेड़े घर में 2 ॾींहं वेही थो रहां। तूं भली फ़ैसिले ते वञजांइ। मां सदिको पंहिंजे मुड़ुस तां इन ॻाल्हि में लॼी बि कोन थो थी। हा,
निभागा रो पाए तू घर में वेहंदे हाँ ऐं रोलू ढोलू जे साम्हूं ॻाल्हियुनि ते कोन वेंदे। ॾिस में तेरी तूं सम्झण जी कोशिशि कर। जे रोलू ऐं ढोलूअ जी ॻाल्हि हुजे न त मां हुनखे घुमाए घुमाए अहिड़ो त सिधो कयां हा जो तूं सोचे बि नथी सघीं, पर रईस बचल खान जे अॻियां मां कोन ॻाल्हाए सघंदो मां। बचल खान बि माण्हू आहे, को रिछ या बगड़ न आहे जेको तोखे खाई वेंदो। इन करे चई थी छॾां जेकॾहिं हुते तूं सही न ॻाल्हायो न पोइ मुंहिंजे साम्हूं मोटी न अचिजांइ। दातू खान ज़मीन जो इहो ई टुकड़ो ख़ाली पियल हो जेको मूं तव्हांखे ॾेखारियो आहे। रणप छा सोचियो थी? सोची सम्झी फ़ैसिलो करणो पवंदो, मुड़ुस माण्हू थी कमु करणो पवंदो। दातू खान तूं कम में हथ न वठाईंदे या? अरे यार मां त तोसां गॾु आहियां न। हाणे ज़मीनुनि जो कमु एतिरो मुश्किल न आहे, हर कमु मशीनुनि ते थी वियो आहे। उहो अॻियों दौर हो जॾहिं माण्हू सभु कम पाण कंदो हुयो, दांदनि खां वठी हर काहिण ताईं। पर हिन वक़्तु ट्रैक्टर थ्रेशर वग़ैरह अची विया आहिनि। हा सवाल खान कम में सहूलियतूं त वधी वियूं आहिनि, पाण खे बि त कुझु जफ़ाकशी करणी पवंदी न। इहो त आहे पीराणा, जेकॾहिं घर में सुते गुंदीअ में जे ॿ टे दाणा पवनि हा न त पोइ को बि ज़मीन न करे। ठीकु आहे सांभल, इहो टुकड़ो असां कंदासीं। फिलहाल कणिक जी मौसम त भैया ख़तम थी, मुंद चढ़ी वई आहे। मुंहिंजे ख़्याल में त जूअर जो छाटो या मकई पोखियोसि, घटि में घटि गाह त थी पवंदो ऐं उहो खणी शहर में विकिरो कंदासीं, पर पिया रोज़ी थी पवंदी। इन में सुठी तव्हांजी रोज़ी ठहंदी। हुन में गाह कायो मथां वरी वण जी मुंद थी अचे। सवाल खान बिच कलर त बचल खान ॾींदो न। बाबा तव्हांजी हर मदद कबी, तव्हांजो मुकमल साथ ॾिबो। रुगो यार तव्हां फॾा फसाद छॾे कुड़म को कमु कयो, हक़ लाल जी कमायो यार। असां तव्हां सां हर ॻाल्हि में गॾु आहियूं। मूंखे माफ़ करे छॾजांइ मुंहिंजी अम्मा। मां तुंहिंजे कातिल खां हिसाब न वठी सघियुसि। माफ़ करे छॾजांइ मुंहिंजी अम्मा, मूंखे माफ़ करे छॾजांइ। पर पोइ बि मां तोसां वाइदो थो कयां, त तुंहिंजे कातिल खे हुनजे अंजाम ताईं ज़रूर पहुचाईंदुसि। अम्मा उनखे कुझु ॾींहं जी मोहलत ॾिनी आहे, पर उनखे माफ़ नाहे कयो, नाहे माफ़ कयो। उनखे इहा बि मोहलत न ॾियां, पर वक़्तु ऐं हालात अहिड़ा पैदा थी विया जिन मूंखे मजबूर करे छॾियो मुंहिंजी अम्मा, जिन मूंखे मजबूर करे छॾियो। वरी साॻी किरत करणी पवंदी। जीअं वक़्त खे गुज़ारे सघिया, न त न्याणी जूं यादूं हिकु पल बि मूंखे सुकून सां रहण कोन ॾींदियूं। हर हुनजी यादूं मूंखे ईंदियूं। जॾहिं हुनजी यादूं अचनि थियूं मुंहिंजो हाव झुरी थो पए। दिल खे विंदराइण लाइ को न को कम त करणो ई पवंदो, को न को कम करणो पवंदो, को न को कम करणो पवंदो।
मिटल हाणे तूं हीअं कर जो हिकु भेरो ॿीहर वञी सादिक सां मिल ऐं उनखे चओ त रेस करम ख़ान चवे थो त तूं भली असांखे पंहिंजो दुश्मन सम्झ पर असांजे दिलनि में तुंहिंजे लाइ इज़त आहे। ठीकु आहे रेस, जेको तव्हांजो हुकुम। मूंखे इहा बि ख़बर आहे त सादिक हेॾे अचण खां इनकार कंदो पर उन ॾे तोखे बार बार वञिणो आहे। जीअं सादिक जी दिलि में असांजे लाइ जेका नफ़रत वेठल आहे उनखे हर हाल में ख़तम करणो आहे। बाबल साईं, सादिक तव्हांजो को बि कमु कोन कंदो। इहो लाज़िम न आहे त सादिक मुंहिंजे कमु अचे पर इन हथियार खे ज़ंगजण खां बचाइणो आहे। मां नथो चाहियां त सादिक जे अंदर में जेका इंतकाम जी बाहि आहे न उहा थधी थी वञे। उनजे करे उनखे इहे जीर ॾई ॾई उनजी गैरत खे ज़िंदा करणो आहे। जेसि ताईं असां उनखे छेरा न ॾींदासीं त इहो हथियार मुॾो थी वेंदो ऐं पोइ असांजे कंहिं बि कम जो न रहंदो। रेस उन हथियार खे कंहिंजे ख़िलाफ़ इस्तेमालु कंदो? कंहिंजे ख़िलाफ़ उनखे इस्तेमाल करण जी ज़रूरत न आहे। बसि रुगो उनखे ज़ंगजण न ॾिबो। ओए मां वक़्त ऐं हालात अहिड़ा त पैदा कंदुसि जो इहो पाण वञे ॾातूणी बचल जो सिर कपे अची मुंहिंजे पेरनि में उछलाईंदो। इहो राणा इन लिम मों ॾंदण त भञी ॾिया जेको वात खे बुहारो ॾियां। मता मता राणा वण ते चढ़ियो आई फुफड़ तुंहिंजूं टंगू भंडारण थो चाहे। हाँ सही थी चई सोरठ। उहे त बाबा ज़िंदगी में ॾंदण न आहे न। मां बि चवां अॼु ख़्याल कीअं आयुसि। हा साईं, मां ॾंदण कोन हणंदो, बाक़ी तूं त साईं टू थपेस हणंदो। अबा ॾियो ख़बर, धमाल शुरू थी वई, अञा तयारियूं पई हलनि। बिस्मिल्लाह मां बिस्मिल्लाह, तोखां बग़ैर धमाल लॻी सघे थी न? राणा पुफी त हर वक़्तु बाहि दुखाईंदी थी वते। पाड़े में बि चूचड़ी उछलाए आई हूंदी, हाणे वरी घर जो वारो अथसि। तूं साड़ न कर मूंखां साड़। सुभाणे खां ख़ैर सां तूं बि पाड़े में निकर जा। अमा तूं सोरठ खे वारो ॾीं तूं वञे न। सिज उभरण खां पहिरीं तूं घरां निकिरी थी, असां अञा निंड मां उथूं ई नथा। तेसी तूं सॼे ॻोठ खे ॿुआरो घुमायो थी अची अमा। पोइ जेकॾहिं सोरठ वेंदी त उनखे छिड़बूं ई मिलंदियूं, ख़ैर त कोन मिलंदसि न। बाबा जेकॾहिं तव्हां पिनण ई चाहियो था त पोइ सुबुह सवेर उथण जी आदत पाण में विझो, छो त सुबुह जी सदा माण्हू नाहिन टारींदा। इहो हुनर इहे कोन सिखंदा। बाक़ी ॼाड़ी हणण केरु इन्हनि खां सिखे। सॼो ॾींहुं चख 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 लॻी पई अथनि। मां इहो बि हुनर आहे छा? बाक़ी पिनण को सवलो कमु आहे छा? पिनण वॾो हुनर अथई, वॾो हुनर माई। ख़ैर हाणे ईअं खणी केरु बि कोन ॾींदई। कमला का ख़बर पई ख़बर आहे रोलू वारनि जो छा थियो? ख़बर वारनि घर वरितो बि आहे या हुन रोलू ऐं ढोलूअ वीचारे सां ॿीहर दोखो पिया कनि? साईं मूंखे त का बि ख़बर न आहे। घर खां ॿाहिरि त तूं निकिरंदो आहीं, मतां तुंहिंजे कननि ते का ख़बर पई हुजे। बाक़ी हिते ॻोठ जी औरत न का आई आहे न वई आहे। भला माई अमीरा बि कोन आई आहे छा दान वठण जो ख़बर ॾेई वञे? साईं उहा त रोज़ ईंदी आहे, पंहिंजो दान वठी हली वेंदी आहे। हा कमला, उनखे कॾहिं बि हिन घर मां ख़ाली हथे न मोकिलिजांइ। ख़बर थी छाजे करे? इहो दान ई त आहे कमला जंहिं असांजी रोज़ी ऐं रोटीअ में बरकत विधी आहे। इन दान करण सां असां सुञा कोन थींदासीं कमला।
पर दान कढण सां अञा बि लक्ष्मीअ में इजाफ़ो थींदो। हा साईं, हो बि वीचारा फ़क़ीर माण्हू आहिनि, न का बनी न बाड़ो न ई वरी ॿियो को रोज़गार। हू बि हिते पाड़े जे आशरे ते वेठल आहिनि। हुनजी जेकॾहिं संभाल ॻोठ वारा असां न कंदासीं त हुनजे घर जो गुज़र ॾाढो ॾुखियो थी वेंदो। इहा बि त सभिनी जी गिला आहे कमला, उहे तुंहिंजा फ़क़ीर आहिनि। कमला, दान न मिले न त वीचारा मजबूर थी ॻोठ शनियूं हलाए वेंदा। कमला, पोइ छा थींदो हुननि जो? किथे वञी गुज़र सफ़र कंदा? कमला, ही हुननि जे अबे ॾाॾे जो ॻोठ आहे, जनम भूमि आहे हुनजी। कमला, हिननि जो गुज़र हिते ई थी सघे थो ऐं असांजे मथां बि आहे कमला त असां हुननि खे दान ॾियूं। हा धणी, तॾहिं त हिते वेठल आहिनि। माई अमीरा त हुज करे बि दान वठी वेंदी आहे। साईं, जेकॾहिं दान न ॾियूंसि न त असली विड़ी पवंदी आहे। वीचारी चवंदी बि ईअं आहे त असांजो केरु आहे, असां काॾे वेंदासीं? कमला, कमला, माई अमीरा सही थी करे, पाण सां हुजे न करे या ॻोठ वारनि सां त ॿियो कंहिंसां कंदी। हुनखे दान वठिणो आहे, पोइ विड़ी वठे खिली वठे, हुनजो कमला हक़ आहे। बाबा साईं, तव्हांजे चवण खां पोइ मां दातू ऐं पीराणे खे ज़मीन ॾेखारे आयो आहियां, पर तव्हां दुनिया जा माण्हू आहियो। तव्हां छा था सम्झो त हू ज़मीन काहे सघंदा जिन सॼी ज़िंदगी रुली ॾिठो आहे? उहे कम में हथ विझंदा? बाबा, सॼी ज़िंदगी धिका ऐं थाॿा खाधा अथऊं, रुलंदे गुज़ारियो अथऊं। जे अञा बि नथा सुधरनि पोइ त यार उन्हनि जी ज़िंदगीअ ते हैफ़ आहे। बाबा साईं, हिन दातू ऐं पीराणे जा त खीसा ख़ाली आहिनि। हर ॿिज भाण सम्झो त तव्हां खां रुपए जो ख़र्चु वठंदा। बाबा, जे ॿ मुंहिंजा बि ख़र्च अची विया उन में त परवाह न आहे, पर जे हिकिड़ा ॿ हमराह सुधरी था पवनि ऐं पंहिंजे किर्त ऐं धंधे सां लॻी था वञनि त असांखे ॿियो छा घुरिजे बाबल? बाबा, तव्हां त ॾिसो था पिया, रोज़ इन ॾातू ऐं पीराणे जी दाह थी अचे, के न के ॾचे में मोह अथनि ई अथनि, पर जे ज़मीन जे टुकड़े जे करे पंहिंजी ज़िंदगी ठाहे था वञनि, संवारे था वञनि, को घर घाट था कनि, के शादियूं करे वेही था रहनि, त बाबा इहा सुठी ॻाल्हि आहे न? बिल्कुलु बाबा साईं, इहो त भलाई जो कमु आहे ऐं ख़ुदा कंदो त दातू ऐं पीराणे खे सम्झ अची वेंदी। बाबा, घर में ॾिसो के वाधारी कोडर ॾाटरो कुहाड़ी इहे बि उन्हनि खे ॾेई छॾियो, छो त इहे ज़मीन खेड़ में शयूं कम ईंदियूं आहिनि। पर ॾातूअ खे सम्झाइजो इहा कुहाड़ी वेहण लाइ न आहे, वणनि जी छांग जे लाइ आहे। ज़मीन जे लाइ ॿियो बि को ज़रूरी सामान हुजे त उहो बि वठी ॾिजो न त इहे वरी अहिड़ा अथव काथों वरी हणी न अचनि के ॿी जाइ तां वरी ॾचे में हूंदासीं। बाबा, भला लठनि सां बि पाणी वहिबो आहे छा? हुननि जी वीचारनि जी सॼी मिल्कियत ई कोई इहे ॿ लठियूं आहिनि अलाए छा, पूरी ज़िंदगी ने लठियुनि ते गुज़ारे छॾी अथऊं। बाबा साईं, हाणे दातू ऐं पीराणे खां लठियूं कसे हुननि जे हथ में हर ऐं कोडर ॾियणी पवंदी, तॾहिं वञी उहो ज़मीन जो कमु कंदा, न त सॼी ज़िंदगी कुझु बि न करे सघनि। बाबा, हुननि जो ज़मीन काहिण जो पहिरियों तजुर्बो आहे। पहिरें फ़सल में तव्हां हुननि सां गॾु हुजिजो ऐं हिकु हिकु शइ सम्झाइजोनि। जॾहिं हथनि सां पाण ज़मीन खेड़े ऐं हुनजो लाभ खाईंदा त हुनजो मज़ो ई ॿियो आहे। तॾहिं त शाह इनायत इहो फरमायो आहे शहीद त जेको खेड़े सो खाए। मटेरी, तव्हांखे इहो ख़्यालु कीअं आयो जो तव्हां असां सां बेईमानी कयो? बेईमानी जो त तो इन ढोलू सोचियो आहे, पैसा बि वरता अथव, जगह बि लिखी ॾिनी आहे, हाणे वरी चओ त असांखे ख़बर ई कोन्हे। एॾी अख जी पकाई बि चङी न आहे मटेरी। हिन वक़्तु को बचल खान ॻाल्हियूं कोन पियो ॿुधे जो ईअं तकरीर पई करी। रोलू, कूड़ केर पियो हणे, इहा सुभाणे सॼे ॻोठ खे ख़बर पइजी वेंदी। हाओ हाओ, भले ख़बर पए, पर इहो यादि रखजां ख़बर खान त रईस बचल खान चयो आहे त जेको कूड़ो थींदो उनखे गॾह ते विहारे जूतनि जो हार पाराए
पूरे गोठ जो सर्कस कराईंदुसि, गोठ जो। हा रुगो एतिरो बि न, पोयां फोग फ़कीर ढोल बि वॼाईंदो, नंढा ॿार भींड खणंदा एतिरा एतिरा ढक ढक ढक, यो यो यो। पोइ सोच त केॾो न मज़ो हूंदो न चई। मितेरी ही आदमखोर त रुगो मूंखे पियो थो डिॼारे। वो गधा ते सर्कस को तुंहिंजो थोरी थींदो जो तूं थो डिॼी। सर्कस त हिन रोलू ऐं ढोलू जो थींदो। डिग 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 डिग। पोइ त मां बि नंढड़नि ॿारनि सां गॾु इन रोलू ऐं ढोलूअ खे अहिड़ा बीट हणंदुमि जो मज़ो अची वेंदो। ख़बर घणो खुश न थियो, बचल खान को ॿार या जॾो नाहे जो तुंहिंजे ॻाल्हि खे न सम्झे। हाणे बि वक़्तु अथई, सची ॻाल्हि ॿुधा त जान छॾायई। रोलू जे इहा ॻाल्हि आहे त पोइ तूं पंहिंजो वात बंदि कर। इहा ख़बर सुभाणे पइजी वेंदी। ओ त पइजी वेंदो, दुनिया ॿुधंदो। यार चाचो लीमू त अहिड़ो कोन हूंदो, कहते वियो चाचा ख़बर मामन ते वियो आहे ने बाबू। ही बि सुंदरीअ मां निकतल सां लिखियलु क़िस्मत। मुबारक खान, चांहि पीअंदे? न सावल, मां चांहि कोन पीअंदुसि। यकीन कयो, असांजी चांहि में ज़हर न आहे, छो त असां तो जीअं धोखेबाज़ न आहियूं ऐं असां धोखे सां कंहिंखे बि ज़हर न आहियूं पियारींदा। जेकॾहिं तोखे ज़हर ॾियणो हूंदो न, ज़ोरी तुंहिंजे वात में ज़हर मां विझंदुसि। न बाबा सावल, जज्बात ते कंट्रोल कर बाबा, तॾहिं जो ख्याल कर। न बचल खान न, मूंखे सांवल जे ॻाल्हाइण जो बुरो न लॻो, छो त सांवल सां हादसो ई अहिड़ो थियल आहे। पर मूंखे पूरो यकीन आहे त हिकु ॾींहुं मां पंहिंजे बेगुनाही जो सबूत तव्हांजे साम्हूं ज़रूरु आणींदुसि। बेगुनाही जो सबूत तूं तॾहिं आणींदे न सोबारा, जॾहिं तूं पाण ॾोही न हूंदे। इहो त वक़्तु साबित कंदो सांवल। बचल खान, तव्हां ॿुधायो त तव्हां मूंखे कीअं घुरायो आहे? सबारा खान, तव्हांजी न्याणी तव्हां वटि अचण लाइ बस हुई, इन करे हुनखे असां इजाज़त ॾेई छॾी आहे। जॾहिं बि तव्हांजी दिलि करे हुनखे वठी वञी सघो था। बचल खान, तव्हां जेकॾहिं हमेशह मुंहिंजी न्याणीअ खे इजाज़त ॾिनी आहे त पोइ मां हुनखे वठी कोन वेंदुसि। पर हा, जेकॾहिं तव्हां कुझु ॾींहंनि जे लाइ हुनखे मूंसां छॾियो था त पोइ मां तव्हांजो थोराइतो रहंदुसि। मुबारक खान, कंहिंजे मथां असांजो थोरो न आहे। तव्हां कहिड़ी बि महिल पंहिंजी धीउ खे वठी वञो। जेकॾहिं पंहिंजे राज़ ख़ुशी सां उहा अचणु चाहे थी त भले अचे। असां कॾहिं बि हुन जे लाइ पंहिंजा दरवाज़ा बंदि न आहिनि कया। त पोइ मां हींअर ई मूमल खे पाण सां गॾु वठी थो वञा। ख़ुदा भलाई कंदो, तमामु जल्द मां पंहिंजी बेगुनाही जा सबूत साण करे मूमल खे बि वठी अची तव्हां वटि पहुचंदुसि। ड्रामा सोप सीरियल मीरास जा तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।